तो का हाल बा भाई लोग। उम्मीद करते हैं तो उनके ठीक होखबा लोग भाई लोग, और ठीक रहे के चाहिए। तो भाई लोग हमको कोनो लड़की के चक्कर में बर्बाद होके भाई देख सकल बुरा हाल हो गल बा। बोले 300 में मिले अगर बहन तो मार लिया लोग, लेकिन उ सब के फेरा में ना रही लोग भाई लोग, ठीक बा। क्या कि उ सब चक्कर बहुत बेकार बेकार बहन तो जिंदगी बर्बाद कर देला लड़की यार। तो भाई लोग कहे के मतलब है वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बनाओ तनी, एक दिल पर ना ले के बा, ना दिल पर ले के बा, ना गाड़ पर ले के बा, ना लाड़ पर, ना कुछो पर नहीं खेले के भाई लोग। और सिर्फ ही वीडियो देखे के बा और हंस के भूल जाए के बा। तो लड़की के चक्कर जौन बा एकर बहन तो बेकार बा यार, जिंदगी बर्बाद कर देता यार। प्यार कर तरह से झाट भर और वाओ तरह से करी बहन तो रात भर। तो वो सब के चक्कर में ना रह, एकदम 300 में पे ला और शांति से आराम से सूता, ठीक बा। नो टेंशन नो आउट, पैसा फ्री, पैसा फेंक और तमाशा देख, पेल पाल के सूत जा, ये सब चक्कर बेकार बा। तो भाई लोग बिना कोनो लाड़ वाला सुन के चलो ना वीडियो स्टार्ट करल जाओ और भौजी सबके पेलल जाओ। सेव कर रे, सेव कर। तो कहे के बा भौजी के कि मिलल दरजी भातार आ सूती टंगरी पसार। अरे तोरी बहन तू टंगरी पसार, चाहे गाड़ चियार, चाहे गाड़ माराओ, चाहे कुछ भी कर, आ चाहे वो करवाओ यार, हमरे से का मतलब है? हमरे के सुनाला से काम मिली यार। जब इतने तोरा गाड़ में खुजली होता सुनावे के बाद हमरो के दे दे एक टिप गाड़, काहे तोरो मजा आई टंगड़ी पसारे कर बहन से खूब पेलवा घचर घचर। आए हमरो को सुनावता रहता यार, हमरो के दे। तोहर बतार बाद दर्जी के काम करो, कपड़ा सियो, गाड़ मारो, कुछ भी करो यार। हमरे को उसे बताला से का मिली तोरा यार? ना तो नहीं बताओ तो भाई लोग हमरे के बताला से का मिली? जब इतने तोरा गाड़ में खुजली होता तो हमारे सब्सक्राइबर के दे दे गाड़, वो पेल के बुखार कर दिए कर बहन दो। तो सेव कर रे। उहे हमर सिया ताबे उहे देता फाहत उहे देता फाहत हम मिलल दरजी भाता द सूती टंगरी पसार। तो कहे के मतलब बा कि भौजी के उहे हमर सिया ताटे आ उहे देता फार, आ मिलल दरजी भातार आ सूती टंगरी पसार। तो कहे के मतलब बा ई कि देख भौजी तोर बतारा दर्जी है, मियाँ करी बहन मियाँ खलीफा है, तोर सीए है, गाड़ मारो चाहे फारो चाहे कुछ भी करो, हमारे के बता उसे काम मिली यार। आए तो दर्जी भतार मिलल बा, पेलवावा हुकवावा चाहे कुछ भी करवाओ, उसे हमरा का ले देख बा यार। कहे के मतलब ये बात बा हमरा के ना सुनावा यार। तो लाड़ भी खड़ा हो जाला हमर, पता बा ना। तो जब सुनावा तारू तो हमरो के दो यार एक टिप, तब ना मजा आई। और ये सूखले सूखले सुनावला से कर बहन का फायदा बा, तू ये बताइए भाई लोग। तो नहीं कमेंट में बतावा सूखले सूखले सुनावला के हमरा का फायदा बा यार? हमरो तो कुछ मिले के चाहिए ना यार, सही बात बा कि ना? तो भाई लोग तो नहीं कमेंट करो कि हमरा कुछ मिले के चाहिए कि ना। सेव करा मिलल दरजी भाता द सूती टंगरी पसार, मिलल दरजी भाता द सूती टंगरी पसार टंगरी। हाँ तो कहे के मतलब है भौजी के कहे के मतलब बा मिलल दरजी भातार आ सूती टंगरी पसार। ना का सोचबा ना एकरी बहन चुद का सोचबा, कहे के मतलब बा ना एकरी बहन चुद का सोचबा ना यार। मतलब कहे के मतलब बा एकर जौन दर्जी भातार मिलल बा तो एकरी बहन चुद टंगरी पसार सुतता। हम कहता नहीं तोरी बहन चुद टंगरी पसार पेलवा घोपा एकरी बहन चुद, उसे हमरा का ले देख पा, लेकिन बहन चुद गाना गा के सुनाओ तारे काहे रे? आए तो ना भाई लोग तोर एकर भतार बा, पेलवाओ कुछ भी करवाओ यार, ऐसे का हमारा मतलब बा। लेकिन हमरे एकरी बहन चुद सुनावत काहे बा यार? टंगरी पसार के सुतो, गाड़ माराओ, कुछ भी करो यार, समझ सकेला वो भाई कहीं करवाओ, उसे हमरा का ले देख पा। लेकिन हमें कहला का जरूरी बा यार? हमरा ये सुन के हम लाड़ मिलिए कर बहन दो ना। एक टिप हमरो के दे दी तो सही रही यार, हमरो के दे दे, का दिक्कत बा ना यार? टंगरी मतलब भतार मिल रहा बता, टंगरी पसार चाहे बुरिया पसार चाहे कुछ भी पसार यार। हमरा दाल भात पे सब्जी और घी ले अचार। हाँ तो कहे के मतलब बा कि भौजी कह तारी दाल भात पर चोखा दी और दी अचार। तो कहे के मतलब है भौजी उ सरवे का दाल भात चोखा लड़वाला सुन दिले का फायदा बा? उ सरवे के रात में गाड़ दे दो, ठीक बा ना? वो सरवा मन ओकर खुश हो जाई, दाल भात अचार खैला से ओकरा का फायदा मिली यार? ई सरवा तो नया बात है, तो पुराना बात है यार। ई खाइला से ओकरा का मिली यार? गाड़ माराला बहुत मजा आई यार, ओकरो मजा आई। आ कहे के मतलब गाना के भाई लोग भाव सुनता रह, मिलल दरजी भातार आ सूती टंगरी पसार। देखो भाई तोहर भातार गाड़ मारावा चाहे बुर मारावा चाहे कुछ भी कर यार, हमारे के लाड़ पला सुनाओ तारू यार।
हमरा के ना सुना, हमरा बहुत जल्दी खड़ा होला, ठीक बा ना? कूद के पेल देम तोहर पहुँच दे मर जेबू, ठीक बा ना? तो कहत हन दर्जी भातार मिलल बा तोहर, पेलवावा हुकवावा कुछ भी करा, उसे हमरा कोई मतलब नहीं है। चल रे सेव करे कर। हाँ तो कहे के मतलब बा कि भौजी के कहे के मतलब बा दाल भात पर अचार दी और चोखा चटनी लड़वा लहसुन दी। अरे गाना के हिसाब से हो यार। जा मर दे।